सेठ अपनी सेठानी को लेके हरिद्वार गंगा जी पहुंच गया। इतना कंजूस था कि पूरे रस्ते सेठानी भी भूखी मार दी अर खुद भी भूखा रहा। किते भंडारा मिल गया तो रोटी खा ली, नहीं तो भूखा रहा। पैदल पैदल आया जूनागढ़ गुजरात से लेके हरिद्वार तक। और गंगा जी में आने के बाद जब गंगा जी में गोता मारने लगा, न्यू मान लो कि ये घाट है और ये सामने गंगा जी बह रही है, मैं नरसी सेठ हूँ और कृष्ण भगवान मोड्डे का, ब्राह्मण का भेष धार के नरसी को रोकते हैं। क्यों रोकते हैं, सुनना रागनी की रागनी, आपको आनंद भी आएगा। चलिए भैया। सेठानी आगे ना, ये गंगा नदी बह रही है और इब मैं नहाने के लिए गंगा जी में गोता मारूंगा। एक, दो, और ये ले! ए, के करे है? भाई, गंगा जी में नहाऊं हूँ। गंगा जी में तो नहा ले। हाँ। पर नहाण का आड़ै टैक्स लागे है। टैक्स मतलब? मतलब यो, तू गंगा जी में नहावेगा। हाँ। उससे पहले कुछ दान कर। अबे दान के हो? दान का मतलब होता है, गंगा जी में तू नहावेगा, तन्ने कुछ पैसे देने पड़ेंगे या कुछ भी तेरे इच्छा अनुसार कुछ परमात्मा की भेंट में कुछ ना कुछ देना पड़ेगा। और मैं ना दूं तो? ना दे तो तेरे स्नान ना लगे हो। कमाल की बात करे भाई। हाँ। अरे पंडित जी, ये गंगा नदी है, यहाँ पे नहाना कोई किराए का थोड़ी है। बिल्कुल। देखिए, आप मेरा गलत इस्तेमाल कर रहे हो। अच्छा। मेरा नाम नरसी सेठ है, कद मन्ने नू ही ला रहे हो। नू ना ला रहा, अगर तन्ने नहाना है यहाँ पे तो तन्ने कुछ ना कुछ दान देना पड़ेगा, नहीं अपने घर जा। और किसी पे दान करने कुछ ना हो, अरे मैं द्यूं क्यों, हो भी तो? द्यूं क्यों तो टाल कर दे नहाण की। क्यों टाल कर दूं? कुछ ना कुछ तो देना पड़ेगा। देखिए मेरी बात सुनो। हाँ। मैं 200 कोस चल के आड़ै आया हूँ, अगर मैं नहीं नहाया तो तेरे पाप लागेगा। मेरा पाप ना लगे, पाप लगेगा तेरे। कुछ ना कुछ दान कर और अपना नहा। ना भाई, दान कोन्या दूं मैं। कोन्या दे तो मत नहावे। सजनो, दान नहीं दिया अर बामण नाट गया। बोले, तेरे घाट पे छोड़, इस पे भी नहीं नहाऊं। 10 कोस गर्मी में सेठानी का हाथ पकड़ के गंगा जी के किनारे, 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 किनारे हो लिया। अर एक मुर्द घाट, जहां मुर्दे फूका करते गंगा जी के किनारे, उस मुर्द घाट पे पहुंच गया। और जब मुर्द घाट पे पहुंचा, वहां गंगा जी में डाक मारने लगा, एक, दो, और ये ले। तू फिर करिए स्नान, ये कहण हमारा है। पंडित जी क्यों दुखी करे है? नहा लेण दे यार। ना। ये तो मुर्द घाट है, यहाँ तो नहा लेण दे। अच्छा। हाँ। तू फिर करिए स्नान, ये कहण हमारा है। मैं चल के आया दूर आड़ै के यो घाट तुम्हारा है। तू फिर करिए स्नान, ये कहण हमारा है। चल के आया दूर आड़ै के यो घाट तुम्हारा है। तू फिर करिए स्नान। मैं चल के आया दूर आड़ै के यो घाट तुम्हारा तू फिर करिए स्नान, ये कहण हमारा है। जुणसी बात, जुणसी बात, जुणसी बात कहूँ आप तनै उन वचनां तै फिरणा हो, न्हा धो के पवित्र हो ज्या ध्यान हरि में धरणा हो, न्हाए पाछै सुण भाई तनै दान जरूरी करणा हो। न्हाए पाछै सुण भाई तनै दान जरूरी करणा हो। अरे न्हाए पाछै सुण भाई तनै दान जरूरी करणा हो। इतनी जनता, अरे पंडित जी चारों तरफ देख, इतनी जनता नहावे से, मेरे पे ध्यान जरूरी ना। जो मेरे पे करणा चाहवे, करणा स्यान जरूरी ना। मेरे धेले तक भी पास नहीं, मेरा करणा दान जरूरी ना। धेले तक भी पास नहीं, मेरा करणा दान जरूरी ना। धेले तक भी पास नहीं, मेरा करणा दान जरूरी ना। 1-2 करोड़ ना मांगू। हे रे, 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 रे। ल्या दे सरधा समान, ल्या दे सरधा समान, जितना ब्योंत तुम्हारा है। अरे किस किस ने भाई, किस किस ने दूं दान अड़े, मंगता का लारा है। तू फिर करिए स्नान, कहना हमारा है। तड़के आया मूरख, हाँ तुम्हारा है। तू फिर करिए स्नान। देख भाई पंडित जी, मेरा नाम है नरसी सेठ। हाँ। और ये सारी दुनिया जाणे दान मैं करया नहीं करता। करया नहीं करता, लेकिन तन्ने करना पड़ेगा। अगर यहाँ तू गंगा जी के घाट पे नहाने आया है, तो तेरा दान स्नान तेरा जब लागेगा, जब कुछ ना कुछ तो पंडित जी दान करेगा। मेरे श्राप लाग रहा, चाहे तू मेरी सेठानी तै बूझ ले। सेठानी तै बुझा। मेरे श्राप लाग रहा, अगर मन्ने दान करया तो मैं मरया। के ल्याया था, के ल्याया था, के ले जागा, या भी तेरी भूल है। के ल्याया था, के ले जागा, या भी तेरी भूल है। दान पुण्य करने तै नाटक करना बात फिजूल है। नहा धो के, नहा धो के पुण्य दान करना गंगा का वसूल है। नहा धो के पुण्य दान करना गंगा का वसूल है। नहा धो के पुण्य दान करना गंगा का वसूल है। घाट छोड़ के तेरा नुकसान होने लग रहा है। परले घाट पे देख कितने माणस है, देख चारों तरफ, और मेरी गेल पड़ रहा है तू। घाट छोड़ के आया मांगने, मोढे कर दिया चाला रे। दान दिए बिन नहाण ना देता गंगा का रुखाला रे। दान कड़े ते दे दूं मैं ते माणस टोटे आला रे। दान कड़े ते दे दूं मैं ते माणस टोटे आला रे। दान कड़े ते दे दूं मैं ते माणस टोटे आला रे। टोटे आला। बिल्कुल। क्यों बोले झूठ तूफान, क्यों बोले झूठ तूफान, खड़्या गंगा की यो धारा है। अरे गंगा माँ, या गंगा माँ जाणे यो नरसी गरीब बेचारा है। ओ, फिर करिए स्नान, कहन हमारा है। चल के आया दूर ने, यो घाट तुम्हारा है। तू फिर करिए स्नान। ये गंगा माँ जाणे, ये नरसी गरीब बेचारा है। तू गरीब है? बहुत टोटे आला आदमी हूँ, एक धेला भी कोन्या। तू मने जूनागढ़ तै आड़े तक भूखे पेट आया हूँ। मेरा पंडित जी मत बाणे, मैं सारी जाणू तेरी। के जाणे? के ल्याया था? तेरा जीव अनादि चला जाएगा, पड़ी रहेगी खोड़ तेरी। जीव अनादि चला जाएगा, पड़ी रहेगी खोड़ तेरी। माया ऊपर करे तना जा, लिकड़ जा मरोड़ तेरी। मैं सब बातां नै जाणू नरसी, माया कई करोड़ तेरी। सब बातां नै जाणू नरसी, माया कई करोड़ तेरी। सब बातां नै जाणू नरसी, माया कई करोड़ तेरी। नरसी के बाप के धोरै 56 करोड़ की माया थी उस टाइम पे। सजनों, पांच भाई थे, 11-11 करोड़ की माया दी थी पांचों भाइयों में, और 1 करोड़ लगा दिया था छोरी के ब्याह में, हरनंदी के ब्याह में। 11 करोड़ की माया थी, लेकिन नरसी फिर भी कंजूस था। न्यू बोल्या के जीव अनादि चला जाएगा, पड़ी रहेगी खोड़ मेरी। माया ऊपर करे तना जा, लिकड़ जा मरोड़ तेरी। हाँ। मैं सब बातां नै जाणू नरसी, यो माया कई करोड़ तेरी। भाई, तन्ने क्यूकर पता है? मन्ने सारी पता है। पंडित जी, तू कड़े का है? पोंगा पंडित जी मत माने, सच्चा पंडित हूँ मैं। सच्चा पंडित है? सच्चा। तो मेरी बात सुन। हाँ। 11 करोड़ तो सै। हाँ। पर आड़े कोन्या। और कित सै? 11 करोड़ घरां धरी, कती छेड़नी चाही ना। 11 करोड़ घरां धरी, कती छेड़नी चाही ना। तिजोरी में तिजोरी में बंद कर दी, मन्नै हाथ के म्हां ठाई ना। तिजोरी में बंद कर दी, मन्नै हाथ के म्हां ठाई ना। और सुन, दान कड़े तै दे दूं, मेरे धोरै पैसा पाई ना। मेरे दान कड़े तै दे दूं, मेरे धोरै पैसा पाई ना। दान कड़े तै दे दूं, मेरे धोरै पैसा पाई ना। तू 11 करोड़ का मालिक है, मैं न्यू ना कहता तू 1-2 करोड़ दे, किमे एक आधी चीज दे दे मेरे तै, तो मैं तो कर लूंगा गुजारा। कड़े तै दे दूं रे, तो है ही कोनी मेरे कने। तेरे धोरै किमे पीसे पाई लेके आया होगा। एक भी नहीं है, जेब पाटी पड़ी है। कोन्या। कोन्या? एमे देख ले। एमे तो पदम सिंह। अच्छा। हाँ, भीतरली में भी देख ले ले। भीतरली में दूसरो रुपयो हाथ आ जाएगा तेरो। सुने। हाँ। कुछ भी नहीं है। कुछ भी नहीं है। कुछ तो देना पड़ेगा। चाहे तू इतनी मोटी मोटी ऐसा एक आधी दे दे मेरे, तो मेरा हो जाएगा गुजारा। ये तो पूजण की है। अच्छा। हाँ। तो धोकण की कौन सी, वे दे दे। 11 करोड़ घरां धरी, कति छेनी चाही ना। तिजोरी में बंद कर दी, मन्नै हाथ के म्हां ठाई ना। तुरत कड़े तै दे दूं, मेरे धोरै पैसा पाई ना। मेरा तुरत कड़े तै दे दूं, मेरे धोरै पैसा पाई ना। तुरत कड़े तै दे दूं, मेरे धोरै पैसा पाई ना। घणे ना चाहिए। ल्या दे सरधा समान, ल्या दे सरधा समान। जितना ब्योंत तुम्हारा है। उड़ै दानी, उड़ै दानी यार बहुत घणे, आड़ै क्यों विपता ठारै है। फिर करिए स्नान, कहन हमारा है। चल के आया तू, लेके ओ घाट तुम्हारा है। तू फिर करिए स्नान। रपिये तो मेरे कने 11 करोड़ सै। अच्छा। पर कित तै द्यूं, मैं तो लाया कोन्या। तेरे पास नहीं है? घर है तिजोरी में। एक काम और कर लूं मैं। एक दिक्कत और है। कौन सी? तिजोरी की ताली भी खूगी। ताली खूगी? हाँ। तो वो तिजोरी खुलेगी नहीं? तिजोरी बंद पड़ी है, कम से कम आज हो गए 8 साल। तो मन्ने लेके चाल, साली तिजोरी ने तोड़ देंगे। तिजोरी ने तोड़ देगा? हाँ। और फिर वो तिजोरी नई आवेगी, उनमें रुपये नहीं लागेंगे? और नई में वे बहनचो 11 करोड़ पड़ा वे। ना, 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 उनका हाथ नहीं लगाना। उनका हाथ नहीं लगाना, वे चाहे गल जाओ भीतर। वे गले कोन्या, कई पन्नी में कागज में बांध के धर राखे हैं। उनने दीवल खा जाएगी। कोन्या खावे, मन्ने कागज कूगज और सिस्टम तो धर राखे। तो पड़े पड़े के ब्यावांगे, दान पुण्य कर दे। ना, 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 एक भी अगर उनने तो पाई पैसा लिकड़्या, अच्छा, मैं मरया। तो दान तो करना पड़ेगा, नहीं तो नहाण दे दूं मैं। दान कित तै दूं भाई? सही कोन्या। एक काम और कर लूं मैं। के कर ले? कहे चंदगी राम पागल हो गया नरसी तेरे प्यार में। चंदगी राम पागल हो गया नरसी तेरे प्यार में। धर्मवीर के सांग के बारे चलना पड़े व्यवहार में। मन्ने पाई पैसा कुछ भी दे दे, कर लूं तेरी उधार मैं। पाई पैसा कुछ भी दे दे, कर लूं तेरी उधार मैं। पाई पैसा कुछ भी दे दे, कर लूं तेरी उधार मैं। उधार करेगा? उधार कर लूंगा, तेरा एड्रेस बता दे, ओड़े आ जाऊंगा। आ, तेरा बिजनेस काढूंगा आज। काढ। अच्छा। मैं आड़े हाँ भर ल्यूं, फिर नहाण देगा उधार करके? तू जितने भी रुपए की आड़े हाँ भरेगा, तेरे घरां जाके मैं ले लूंगा। तन्ने बेरा मैं कित का हूँ? किते का भी हो, एड्रेस बता दे। 200 कोस गुजरात, जूनागढ़। कोई बात ना। उधार करेगा? उधार करूंगा। आ जा। आ गया। एक पाई की। एक पाई? बस इतना ही दान कर सकूं। 1 रुपये में तै भी कम। एक पीसे में तै भी कम। एक पीसे का 11वां हिस्सा। अरे तो सेठ जी, एक पीसे का 11वां हिस्सा, न्यू तो सोच ले, ओड़े का किराया भी 10 रुपये लागे है। तेरे जो जूनागढ़ बताओ तू। तो कर उधार, तन्ने इतनी कही ओटी में उधार कर लूंगा। एक पाई। आड़े तै जाना होगा जूनागढ़। अच्छा। किराया भी नहीं दूं। नहीं दे। पानी भी नहीं पियाऊं। ठीक। आ जाइए और ले जाइए। अच्छा। एक पाई की हाँ भर ली, हट के दर्शन पाना हो। एक पाई की हाँ भर ली, हट के दर्शन पाना हो। बूझ ताज के आ जाइए, जड़ै नरसी का ठिकाना हो। बूझ ताज के आ जाइए, जड़ै नरसी का ठिकाना हो। एक पाई की, एक पाई की खातर तन्ने जूनागढ़ में आना हो। एक पाई की खातर तन्ने जूनागढ़ में आना हो। एक पाई की खातर तन्ने जूनागढ़ में आना हो। ए रे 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 रे। आ लूंगा जजमान। अरे पागल तो कितना हो गया? मैं तो धोरै आ लूं जजमान। 10 रुपये किराया लगेगा। मैं तो आ लूंगा जजमान, जड़ै रहण दुआरा है। ओ बामण के, क्यों लॉस में जागा? एक पाई और चाहिए, एक पाई की पाई हो, मैं आ लूंगा। मैं तो धोरै आ लूं जजमान, जड़ै तेरा दुआरा है। ताजा गाड़ी तर्ज गाण का म्हारा लहजा न्यारा है। ओ करिए स्नान, ये कहण हमारा है। ये चल के आया दूर है, के द्वार तुम्हारा है, तू फिर करिए स्नान। बाणा हो, बूझ ताछ कै आ जाइए, जड़ै नरसी का ठिकाणा हो, एक पाई की खातर तन्नै जूनागढ़ में आणा हो। सजनो, ये बामण थोड़ी था, ये तो कृष्ण भगवान था। बिल्कुल। सजनो, नरसी न्हाया, वापस जूनागढ़ आ गया। इन बातों को 6 महीने बीत जाते। एक रोज नरसी सेठ अपने मुंशी के साथ में कुर्सी घाल के बैठ्या। हाँ भई मुंशी जी। हाँ सेठ जी। इधर आ। हाँ जी। आ जाओ। हमने जो गाम में ब्याज पे रुपये बांट रखे हैं, बिल्कुल। सबका ब्याज आ लिया? सबका आ लिया, कुछ का रह रहा है। मैं तड़के तै सांझ के 4 बज गए। हाँ। 1 रुपये की रोळ हो रही है। 1 रुपए की? 97, 98, 99। 97, 98, 99। बस मुंशी, तूने 100 कर दे, मैं तेरी तनख्वाह बढ़ा दूंगा। तनख्वाह दी कब है तुमने? हैं? 3 महीने की तनख्वाह रुक रही है मेरी। तो किमे काम करेगा जब ही तो दूंगा। ओ, यो काम ही तो कर रहा हूँ मैं, ब्याज उगा रहा हूँ। 100 करी ने। पहले 30 रुपए मेरे ते दे दो। ना, 97, 98, 99। अच्छा। इन्हें 100 कर। 100 करने? हाँ। तो किसी ते ब्याज लाऊं? किमे भी कर, कुछ भी कर मेरी तरफ ते, लेकिन इनको 100 कर। अच्छा, सुन सेठ जी, पहले आप पाणी पियो, 100 जब होंगे। हो गया। 97, 98, 99। 99। इन्हें 100 कर। 100 कर दूं? हाँ। 100 किस तरह होंगे? दे, रामफल तो दे रखे हैं। अरे नरसी सेठ सै के? चंद की आ गया, कोई ब्याज देणे आ गया। हाँ, ब्याज देणे देखता हूँ। दरवाजे पे जाते। ओ नरसी। हाँ जी। तू नरसी सै? ना। तो कौन सै भाई? मैं मुनीम हूँ नरसी का। मुनीम है तो उसको, हाँ, जाके कह दे कोई तेरे ते मिलना चाहो है। सेठ जी ना मिलते। ना मिलते? ना। क्यों ना मिलते? बस बिजी हैं आज। उसने याद दुआ, न्यू तेरे ते कोई मामूली आदमी मिलने नहीं आया। कौन? उसने याद दुआ। हाँ। न्यू कह रै बामण गंगा जी आला। हाँ। कौन? बामण गंगा जी आला। बामण गंगा जी आला, कह दे फेटण आला सै। बामण गंगा जी आला, कह दे फेटण आला सै। बामण गंगा जी आला। बामण गंगा जी आला, कह दे फेटण आला सै। फेटण मतलब मिलण नै आ रहा सै, बता दे जाके। सुन मेरी बात, मैं एक बार सेठ जी के पास जाऊं। जा। 97, 98, 99। सेठ जी। ओए। कोई बामण आया है गंगा जी से। बामण आया गंगा जी से? हाँ। फिर? तुमसे मिलना चाहता है। लेकिन हम मिलना नहीं चाहते किसी से, जब तक 100 नहीं होंगे, जब तक नहीं मिलूंगा। जिद करे वा। तू न्यू कह दे। हाँ। म्हारा सेठ तो बिजी है। ठीक है जी। 97, 98, 99। सुनो जी। हाँ। म्हारा सेठ तो जीजी है। अरे जीजी कोन्या, बिजी है। हाँ, बिजी है जी। बिजी है। 98। रै न्यू कह था घरां आ जाइए फेर। अच्छा। इब वो क्यों ला रहा सै देर? इब वो क्यों ला रहा सै देर? इसा के मोटा हो रहा चाला। इसा के मोटा हो रहा चाला। इसा के मोटा हो रहा चाला, ना इब तक शकल दिखा रहा सै। बामण गंगा जी आला, कह दे फेटण आला सै। बामण गंगा जी आला। फेटण आला सै। फेटण आला सै। बामण गंगा जी आला, कह दे फेटण आला सै। बामण गंगा जी आला। पंडित जी रुको 2 मिनट और। रुक गया। मैं सेठ जी तै बूझ आऊं। 97, 98, 99। 101। हाँ भाई। न्यू कह रहा बामण कि आपने उसको बुलाया है। कमाल की बात करे, हम तो अपने रिश्तेदारां ने नहीं बुलाते, यो कौन आ गया? कोई याद कर लो, आप गंगा जी भी गए थे। मैं गंगा जी तो गया ही नहीं आज तक। अरे, ये भी गए थे कुछ दिन पहले सेठानी के साथ। गया था? हाँ। गया था। 2 महीने में उल्टे आए थे। एक काम कर। हाँ। न्यू पूछ के आ, के काम है? ठीक है जी। न्यू बता, काम के है? काम? हाँ। रै न्यू कह दे, इसमें तेरी भलाई। हैं? दे गंगा पे जो ओटी पाई। दे गंगा पे जो ओटी पाई। इसा के लिकड़ा घरां दिवाला। इसा के लिकड़ा घरां दिवाला। इसा के लिकड़ा घरां दिवाला, यो टोटा घणा सताया सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आया सै। बामण गंगा जी आला। फेटण आया सै, फेटण आया सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आया सै। बामण गंगा जी आला। म्हारे सेठ ने पाई ओटी थी। न्यू कह दे, इसमें तेरी भलाई। हाँ। दे गंगा पे जो ओटी पाई। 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 2 मिनट डट। 97। सेठ जी। 98। सेठ जी। 99। सेठ जी। ओए। वह तो बामण बहुत तेज आदमी है। क्या कह रहा है? तुमने कोई पाई ओटी थी गंगा जी पे? एहे। एहे? ना। खाइए गंगा मैया कसम। तेरी कसम। मेरी कसम क्यों खावे? यार मुनीम। हाँ। ओटी तो थी। थी? तो दे दे। ना। अरे पकड़िए, यहाँ भी आ गया। यहीं आ लिया जी, ठेठ। ए मेरे राम, इब तो देणी पड़ेगी। दे दो तो। मैं दूं कोन्या। क्यों? मन्ने पाई दी और मैं मरया। मरा? मैं दान करया नहीं करता। तो इब के कहूँ उसते? के कह, के कह, न्यू कह दे। हाँ। म्हारा सेठ बीमार है। ओहो। अरे हाँ। बीमारी भी कोरोना हो रही है, लाग जागी तेरे भी, चलेगा उल्टा। ठीक है, ठीक है। जा। पंडित जी, आप 10 दिन बाद आना। क्यों? म्हारा सेठ बीमार हो रहा है बहुत ज्यादा। ओहो हो। कोरोना लग गया उसके। तो मैं मेरे बैग में जड़ी बूटी ले रहा हूँ, उसका कोरोना मेट के जाऊंगा। जड़ी बूटी? हाँ। ज्यादा बीमारी लग रही है। रे मन्ने दिखे सै लाचार। बिल्कुल। सेठ जो तेरा हो रहा घणा बीमार। सेठ जो हो रहा घणा बीमार। तेरी शकल तो मन्ने इसा लागे है। हाँ। रे मन्ने दिखे दाल में काला। रे मन्ने दिखे दाल में काला। ओ मन्ने दिखे दाल में काला जी मिलणे ने चाह्या सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आया सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आया सै। बामण गंगा जी आला। पंडित जी रुक जा, इबी मैं देख के आऊं, दूर रहिए, बीमारी बहुत खतरनाक है। सेठ जी। हाँ भाई। वो तो बीमारी ठीक करने को भी आ रहा है, दवाई भी गैल लेके आ रहा है, वो तो पाई लेके जावेगो। पाई कोन्या दूं। ना देवे? एक काम कर। फिर के करूं? तन्ने कही के सेठ बीमार है? हाँ, कही थी। के बोल्या? न्यू कह रा, मैं जड़ी बूटी लाया हूँ, ठीक कर दूंगा बिल्कुल, पर पाई लेके जाऊंगा। मुनीम, न्यू कह दे, म्हारा सेठ तो मर गया। मर गो? दूं कोन्या पाई। ओहो। जा, कह दे, जा। रुक, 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 रुक। हाँ जी। यो फेर भी ना जावे। एक काम कर। हाँ। न्यू कह दे, सेठ गया मर। मर। सेठ की छोरी है इकलौती हरनंदी। हरनंदी। वा ब्याह राखी सिरसागढ़, 100 कोस दूर। सिरसागढ़, ठीक है। उसने कहिए, सेठ गया मर, हम सिरसागढ़ जावेंगे। हाँ। छोरी ने लेके आवेंगे। हाँ। छोरी मुंह माथा देखेगी। हाँ। फिर चिता जलेगी, दिन लागेंगे 20। न्यू तू जा। ठीक है। इब जागा। पंडित जी, म्हारा सेठ तो मर लियो जी। और सुन, हाँ। सेठ के एक इकलौती लड़की है। अरे रोक के। वा ब्याह राखी है सिरसागढ़ में। हाँ। हम जावेंगे, हाँ। छोरी ने लेके आवेंगे, हाँ। छोरी मुंह माथा देखेगी, हाँ। दिन लग जाएंगे 20, हाँ। और तू 20 दिन बाद आइए, जा इब। सुन मेरी बात। हाँ। मैं तो मोडो आदमी, मन्ने के काम सै, मैं तो 30 दिन ठा ली सै, लकड़ी दे के जाऊंगा। अच्छा। रै चंदगी राम गुरु का सरणा। चंदगी राम गुरु का सरणा। हाँ। धर्मवीर फेर काहे का डरना। धर्मवीर फेर काहे का डरना। अरे तम रटो हरि की माला। अरे तुम रटो हरि की माला। तम रटो हरि की माला, गुण ईश्वर के गा रा सै। बामण गंगा जी आला कह दे, फेटण आ रा सै। बामण गंगा जी आला। ब्राह्मण आदमी हूँ, अंतिम संस्कार भी करवा दूंगा नरसी का, कोई बात ना। अब नरसी ने अपनी चिता बनवा ली, अर्थी बनवा ली, शमशान घाट में लेके चले गए। राम नाम सत्य सत बोलो गत है, चिता पे लुटा दिया, गोसे उपला लकड़ी पे। एक आंख खोल के कह रहे, मुंशी गया के? बोला, कोन्या गया, यो आग का गोसा लिए यो ही खड़ा, यो ही आग देगा, तेरा छोरा कोन्या, यो बामण देगा आग। बोला, बस दे दो फिर, जो देखी जागी। यहां तक नौबत आगी कि चिता में आग लगा दो, पर पाई कोन्या दो। भगवान श्री कृष्ण जी ने जितने भी लोग मुर्दघाट में आए, सबको गायब कर दिया। अकेले वो कृष्ण भगवान और नरसी, हाथ पकड़ के ठाया, नरसी बैठा हो, बहुत हो लिया ड्रामा तेरा। अरे किसके लिए मरता है? बोला, माया के लिए। बोला, माया है किसी की सगी हुई है? बोला, देख तूने सीन दिखाता हूं, जा एक बार अपने घर जा। नरसी चिता तै खड़ा होकर अपने घर में आया तो कृष्ण भगवान ने एक नकली नरसी बना के नरसी के घर में भेज दिया। वो नकली नरसी ने सेठानी ते नौकरां ते कह दे, भाई गाम में एक बहरूपिया मेरी शकल का आ रहा है, किते दिखे तो उन्हें धो दो पकड़ के। असली नरसी घर आया, नौकरों ने नकली नरसी समझ के बढ़िया सोटा बजाए, लाल बना दिए। गांव में जहां भी जाए, हर कोई उसे नकली समझता है। आखिरकार थक हार के ठाकुर जी के मंदिर पे पहुंच गया। कृष्ण भगवान आए, कने बैठ के बोले, बोल नरसी, कड़े गई तेरी माया? अरे, ये तो पल भर की चीज है जिसके पीछे तू पागल हो रहा है। अपने आप को पहचान, तेरा जन्म क्यों हुआ है? सज्जनों, 11 करोड़ की माया घर आके 11 दिन में दान कर दी। सेठानी हाबका खा के हार्ट अटैक आके मर गई। घर में कड़ी, बरंगे, जंगले, सामान पड़ोसी पाड़ पाड़ के ले गए। अर नरसी लाल लत्ते पहर के गाम के बाहर मठ था, ठाकुर जी के मंदिर में जाके बाबा जी बन के इकतारा लेके बैठ गया, भजन करने लगा। कुछ दिन बीते, वा छोरी ब्याह रखी थी मनसामल सेठ के। जब हरनंदी का ब्याह करा, मनसामल के तो बरात आई, तो जितने बराती रथ सवारी लेके आए थे, नरसी ने पैसा के घमंड में वे सारी सवारी जो थी, रथ बैलगाड़ी थी, सारी खरीद ली और वापस बरातियों को दे दी, ले तुम्हारा इनाम है, ये तुम्हारा नेग है। इस बात तै बड़ी बेइज्जती महसूस कर गया था मनसामल सेठ। अब बेइज्जती का बदला लेने का दिन आया। नरसी की लड़की हरनंदी के छोरा होया और लोगो, एक भात की रस्म थी। भात की रस्म में एक चिट्ठी लिख के दी, बहुत लंबी चिट्ठी, अनाप शनाप की चीजें भर दी के जा हरनंदी, अपने बाप को बोल जाके, ये भात भरे, मायरा भरे आके। हरनंदी ने देखी वा चिट्ठी, अरे इसने तो कोई करोड़ अरबपति खरबपति भी नहीं भर सकता। ससुर जी, यो जुल्म ना कर। बोला, जा उस करोड़पति बाप की बेटी, जा यो भात भरवा जाके। बेचारी हरनंदी आती है, गांव में कड़े बाप कोई भी कोन्या। सज्जनों, गांव के मंदिर पे जाके वा चिट्ठी फेंक के वापस आ जाती है। भगवान श्री कृष्ण जी ने योग माया से मनसामल सेठ के मन में ये बात बता दी कि वा चिट्ठी नरसी तक नहीं पहुंची। अब मनसामल एक नाई के को बुला के वो चिट्ठी भेजता है और वो नाई का चिट्ठी लेके जब नरसी के मंदिर पे पहुंचा तो नरसी चिट्ठी पढ़ के हंसण लग गया। वो नाई का बोला, भाई भगत जी, भात भरिए चाहे मत भरिए, मन्ने भूख लाग रही, किमे खवा तो दे। अब नरसी कड़े ते के खवावे? बोला, भाई बैठ, मैं जंगल में जाके बथुआ तोड़ के लाता हूँ, तेरे को उबाल के नमक डाल के दे दूंगा, जिसा मेरे पे बने ऐसा खा लिए। नरसी चला गया बथुआ तोड़ने के लिए और कृष्ण भगवान आया सोने के थाल सजा के, छप्पन भोग लेके। नाई के को भोजन कराया। भोजन करने के बाद वे सोने चांदी के थाल नेग में दे दिए नाई के को। नाई का जाने लगा, रस्ते में नरसी मिला, बोला, भाई मैं बथुआ तोड़ के लाया हूं, ले मेरा बथुआ तो खा ले। बोला, क्यों? सेठ जी, क्यों मजाक करो हो? आपका नौकर आया था, मेरे को बढ़िया भोजन खिलाया, और देखो ये सोने चांदी के बर्तन नेग में दिए। यहां नरसी को ये विश्वास हो गया, अरे वो मुरली वाला आपे भात भरेगा, जा मेरे समधी तै कह दिए, तेरा समधी आवेगा अर भात भर के जागा। भात का टेम आया, नरसी अपने भाइयों के पास जाता है, भाभियों के पास जाता है कि कोई तिल दे दो, कोई लत्ता कपड़ा दे दो, कुछ सामान दे दो, पहली बार भात भरूंगा। लेकिन सब ने हाथ खड़े कर दिए, हट नंगड़ चल, भगा दिया नरसी। अपने एक दोस्त के पास जाता है नरसी, बोला, भाई मेरे पे गाड़ी कोन्या, तू तेरे लिए गाड़ी दे दे। दोस्त बोले, भाई मेरे कने गाड़ी जो है वा टूटी पड़ी है सारी, दो बूढ़े बैल है। बोले, भाई इन्ने ही दे दे। टूटी गाड़ी बूढ़े बैल जोड़ के चाल पड़्या नरसी नगर अंजार की तरफ, सिरसागढ़ की तरफ। रस्ते में वो गाड़ी टूट गई। भगवान कृष्ण जी भेष बदल के आया, खाती बन के आया अर वा गाड़ी ठीक कर दी। न्यू बोला, भाई बदले में तुम्हारे साथ चलूंगा, मन्ने लिफ्ट दे दो, मन्ने सिरसागढ़ तक जाना है। सिरसागढ़ जाने के लिए बैठ लिया, गाड़ी ठीक कर दी, खाती बन के आया था। और कृष्ण भगवान भी उनके साथ सिरसागढ़ पहुंच जाते। जैसे सिरसागढ़ में वो गाड़ी बड़ी, एक बूढ़ी लुगाई सर पे घास लेके आ रही, गठड़ी बांध रखी। नरसी पूछते कि माई, मनसामल सेठ का घर कहाँ है? वो बुढ़िया समझ गई, अरे ये तो भाती आली है, और यो बाबा के भात भरेगा, बेचारी हरनंदी की बेइज्जती होगी। उस बुढ़िया ने रास्ता बता दिया गौशाला का, के बाबा जी गौशाला में बैठो, मैं तेरी छोरी ने बोल के आऊं हूं। बेचारे गौशाला में चले गए। रात होगी, हरनंदी को पता चला कि तेरा बाप आया है, मूढ़े ले रहा है, साथ में भात भरण को फुट्टी कौड़ी भी कोन्या। एक कोरड़ा बनाया और रात के समय उस गौशाला में गई, अपने बाप को धमकाती, आंखों में आंसू लाके, पिताजी तू चला जा रात नै ही, अगर सुबह को खाली हाथ पटड़े पे चढ़ेगा तो सारा गाम मेरे पै हांसेगा अर तेरे पै हांसेगा, और देखे जो बेइज्जती होगी तो जहर खा के मर जाऊंगी। के बोल्या नरसी और के बोली वा हरनंदी, सुनिए इस रागनी को, आइए। आप हालचाल पूछना चाहते हैं, अरे सारा हाल तो आपके सामने है। आप इस गौशाला के अंदर ठहरे हैं, अरे अपनी बेटी हरनंदी का भात भरने के लिए आए हैं, लेकिन भात में कुछ लेकर भी आए हैं। मेरे साथ मेरा और भगवान श्री कृष्ण जी का विश्वास है, मेरे सांवल सा गिरधारी का विश्वास है बेटी। कल तेरा भात ऐसा भरा जाएगा, ना तो आज तक किसी ने भरया, ना कोई भर सके। पिताश्री, अरे ये तो सब कहने सुनने की बातें हैं कि आज तक ऐसा भात नहीं भरा। अरे आपके रूप को देख करके आज ये सारा सिरसागढ़ मेरे ऊपर हंसता है। अरे आपके सामने हाथ जोड़ती हूँ पिताश्री, आप अभी इस गौशाला से बाहर चले जाइए। ना लाडो ना, ना लाडो, मैं बाहर नहीं जाऊंगा, मैं तेरा भात भर के जाऊंगा। या तो आप मेरे कहने से चले जाइए, वरना आपकी बेटी ये हरनंदी, अरे आपको कोड़े मार के बाहर निकाल देगी। जाइए पिताश्री, जाइए। लाडो, तन्ने मेरे कोड़ा भी मार लिया, ए यो बैठ गया, कोन्या जाऊं, कोन्या जाऊं, कोन्या जाऊं। पिताश्री, अरे खिजालत मेरी करवा दी, तू मोढे साथ में ल्याया। अरे खिजालत मेरी करवा दी, तू मोढे साथ में ल्याया। अरे रखेगा क्या इज्जत मेरी, बता के भात में ल्याया। ए रे हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सुन लीजिए पिताश्री, और सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। तू सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। ए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। तू सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। आपने सुना है कि बेटी बाप के ऊपर कोड़ा मार रही है? नहीं सुना ना? थोड़ी शर्म कर लाडो। तेरी जा मर्यादा टूट लाडली, मेरे हाथ लगाणे से। कुण सा तन्ने ताज बांध दिया, लाज गई तेरे आणे ते रे। कुण सा तन्ने ताज बांध दिया, लाज गई तेरे आणे से। ये संत महात्मा संग में आ रे, मेरी बेटी डरो उल्हाणे ते। गौशाला ते बाहर लिकड़ ना, काम चले समझाणे ते रे। गौशाला ते बाहर लिकड़ ना, काम चले समझाणे ते। अरे अपने हाथ मान घटाणा, कोई भी नर चाहवे ना। अरे सिरसागढ़ ते चला जा मन्ने, अपनी शान दिखावे ना। तू सिरसागढ़ ते चला जा मन्ने, अपनी शान दिखावे ना। दो चार कोड़े मार दिए, प्रेम छलकता है नरसी जी की आंखों में। बाप और बेटी का प्यार ज्वालामुखी पर्वत की तरह सामने आ जाता है। मेहरबानो, अपनी लाडो के सर पर हाथ धर के न्यू बोला, "ए लाडो, तन्ने मेरे मार दिया, तेरे को गुस्सा आ रहा है, लेकिन मुझे इसका कोई भी गिला शिकवा नहीं है। लाडो, तू जा, सुबह बात करेंगे।" पिताश्री, अरे कैसे चली जाऊं? इतनी रात मैं तेरे पास चल करके आई हूँ, तो सिर्फ यही कहना चाहती हूँ कि आप अभी इस गौशाला से चले जाइए। अरे इसमें आपकी भी लाज बची रहेगी, वरना ये सिरसागढ़ सुबह मेरे पे हंसेगा। बेटी, बन जाते रिश्तेदार जब धन जर पास होता है, टूट जाता है गरीबी में वो रिश्ता जो सबसे खास होता है। लाडो, तेरा गुस्सा ठंडा ना हो ले, दो चार कोड़े और मार, मन्ने कोई भी गिला शिकवा नहीं। तेरे गुनाह मैं माफ करूं री, तेरे गुनाह मैं माफ करूं। हे तू बेटी मैं बाप तेरा। बनी बनाई बात बिगाड़ी, खत्म होया सब आप तेरा। तन्ने बनी बनाई बात बिगाड़ी, खत्म होया सब आप तेरा। और धीरज धार सबर कर मन में, भला करे हरि आप तेरा। तेरी टोटे में मत माड़ी होगी, दिख रहा ढंग साफ तेरा। तेरी टोटे में मत माड़ी होगी, दिख रहा ढंग साफ तेरा। हरनंदी छोटी सी थी, एक गोद में खिलाया करता, सब भूल गई। आखिर मैं तेरा बाप लगूं है, आखिर मैं तेरा बाप लगूं री, मन्ने कोड़े मार भगावे ना। सिरसागढ़ ते चल्या जा मन्ने अपनी शान दिखावे। ओ तू सिरसागढ़ ते चल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। अच्छा, एक बात बता बेटी, तेरी नजर में भात में क्या होना चाहिए? पिताश्री, अगर मेरे दिल की पूछते हो, मेरी नजर से पूछते हो, अरे लेकिन मुझे तो भात में कुछ नहीं चाहिए। लेकिन पिताश्री, शायद आपने वो चिट्ठी नहीं पढ़ी जो मेरे ससुर जी ने भेजी थी। अरे लाडो, ऐसी तो 25 चिट्ठी भर देगा मेरा कन्हैया। अगर तेरा कोई भाई होता, अरे बावली छोरी, मैं क्यों आता तेरे दर पे? और देख, 1 रुपये का भात भी भात हो और लाखों करोड़ों का भी भात भात हो। हर देखे जो कोई दरवाजे पे आ जा, ये तो सबसे बड़ी बात हो जा है। तेरे भाई कोना, तेरा बाप आ गया। और ये माया तो मिथ्या है। और देख, मैंने कसम खा रखी कि माया के हाथ नहीं लगाऊंगा, इसलिए मैं तो कुछ लेके नहीं आया। लेकिन वो मेरा कान्हा, वो मेरा गिरधारी, वो आपे लेके आवेगा, तू चिंता ना कर। मैं तेरे दरवाजे पे आ गया, इस बात की खुशी मना। और सुन, बार बार मेरी बेइज्जती करके, मेरे कोड़े मार के तू भगा तो रही है, मैं बिना बुलाए ना आ रहा हूं, बुला रख्या हूं। जिसने चिट्ठी गेरी उसे भेज, जिब जाऊंगा, तेरे कहे तो नहीं जाऊं। पिताश्री, मैं जानती हूँ इस बात को कि आपको बुला के रखा है, लेकिन आप नहीं जानते कि आपको यहाँ पर क्यों बुलाया है। अरे, इसमें मेरी बेइज्जती हो, आपकी बेइज्जती हो पिताश्री, इसीलिए आपको बुलाया है। अब तो बेइज्जती करण आला भी वो है, बचाणिया भी वो सै। बोलो कृष्ण भगवान की जय हो। तेरे ससुर मनसामल ने री, तेरे ससुर मनसामल ने, मैं चिट्ठी गेर बुलाया सै। भात भरण का ब्योंत नहीं अड़ै, भिक्षुक बण के आया सै। अरे भात भरण का ब्योंत नहीं अड़ै, भिक्षुक बण के आया सै। अरे मतना आब बिगाड़े है बेटी री तू टोटे की माया सै। बेईमान अड़े तै चाल्या जा, मेरा आके मान घटाया सै। बेईमान अड़े तै चाल्या जा, मेरा आके मान घटाया सै। तेरी दुनिया करे बुराई बेटी, दुनिया करे बुराई बेटी। ये प्रीत की रीत घटावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा, मन्नै अपणी शान दिखावे ना तू। सिरसागढ़ तै चाल्या जा, मन्नै अपणी शान दिखावे ना। आजा छलिया, ओ मुरली वाले आजा, तेरी याद सताए, तेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। मुरली वाले आजा, तेरी याद सताए, मेरा ये भरोसा कहीं टूट न जाए। लाडो, विश्वास पे दुनिया टिकी हुई है। तेरे ससुर ने नाई को भेजा, उसने मुझे बताया कि सोने के थाल नेग में दिए, मैं तो उसे टेम समझ गया भात भर देगा। उसके बाद फिर टूटी गाड़ी, बूढ़े बैल खराब हो गए रस्ते में। एक आदमी आया, मोर का चंदा लगा रहा, और म्हारे तै न्यू बोल्या, भाई भगत जी, तुम्हारी गाड़ी ठीक कर दूंगा, पर मुझे नगर अंजार यानी के सिरसागढ़ तक छोड़ देना और मेरे को कृष्ण जी के भजन सुनाना। उसने मेरे बळदां के हाथ लगाए तो दाऊं बढ़िया हो गए और गाड़ी बिल्कुल ठीक होगी। और वो यहाँ तक आया, मन्नै तो न्यू लागे वो मेरा गिरधारी कृष्ण जी वो ही था। और देख, तेरे ससुर ने मेरी और रेरे माटी करण ताईं गरम पाणी भिजवा दिया नहाणे के लिए नाइके के हाथ। मन्नै कही कि इसमें ठंडा पाणी मिला दे, लेकिन हमें ठंडा पाणी मिलाण ताईं नहीं मिला। मन्नै ऊपर को देखा, कृष्ण जी का नाम लिया, एक बादली आई और उस गौशाला में बरसी और हम सारे बाबा जी नहा धो के देख बिल्कुल धन्न हो रहे हैं। वो मेरी पग पग पे लाज बचाता है। ईब तै तू जा, तड़के पाटड़े पे बात करेंगे लाडो। जा बेटी जा। इसी बीच में एक धोबी का भी आया था। उस धोबी के तै मन्नै कही, भाई मेरा कुर्ता धो दे। मन्नै तो कही हाथ जोड़ के, भाई धोबी मेरा कुर्ता धो दे। उन्नै मेरै धक्का मारया, मैं तले गिर गया, मेरी कड़ छुलगी। मैं उसते भी नाराज कोन्या, मेरा गिरधारी आपे बदला लेगा, वो लेणिया सै। सुन मेरी बात। अरे धीरज धर, धीरज धर सबर कर बेटी, धीरज धर सबर कर, मन में खोटी बात विचार रही। अगर पड़ोसन तां अस भी तस कस कस ताने मार रही। मेरे अगर पड़ोसन तां अस भी तस कस कस ताने मार रही। रघुनाथ गुरु का ज्ञान मान क्यों री भर दिल में खुमार रही। देख के तेरा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। देख के तेरा रंग ढंग मेरी सास घणी किलकार रही। श्री मंगल मदद करे परमेश्वर, मंगल मदद करे परमेश्वर, और कोई लाज बचावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना तू। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। ए हरनंदी ले हाथ रोक मेरी बेटी जुल्म कमावे ना। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना तू। सिरसागढ़ तै चाल्या जा मन्ने अपनी शान दिखावे ना। जी चले जाओ, लेकिन नरसी जैसे जिद करके अड़ गया हो। बेटी चली गई, दिन निकला, और जब दिन निकला, भात का बुलावा आया, तो भगवान कृष्ण जी आए और लोगों, भात में के के दिया। निवेदन करूंगा हाथ जोड़ के, इस बात को जरूर सुनना, देखना क्या क्या भात में भगवान कृष्ण जी ने दिया। आइए सुनाते हम ये दोनों कलाकार मिलके। लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। और भात भरण नंदलाल, रे लगे भात भरण नंदलाल। लगे हरनंदी का भात भरण नंदलाल, रे लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। अरे भात भरण नंदलाल, रे भात भरण नंदलाल। लगे हरनंदी का भात भरण नंदलाल, रे लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। कैसे कैसे भात भरा, कैसा मंजर था, सुनिए एक एक बोल। और भारी होगी भीड़ वहां पे। हो, हो, भारी होगी भीड़ वहां पे, जिकरा हर नर नारी का। क्या बाबा जी भात भरेगा, बोदा भाग बेचारी का। किया आरता, किया आरता हरनंदी ने, नरसी छोड़ मुरारी का। किया आरता हरनंदी ने, नरसी छोड़ मुरारी का। अरे सबते पहले हरनंदी को दखणी चीर उढ़ाया था। हीरे मोती, हीरे मोती, हीरे मोती दिए रे भात में, थाल छलकता आया था। रथ में चढ़ के हाथ श्याम ने मनसा को बुलाया था। रथ में चढ़ के हाथ श्याम ने मनसा को बुलाया था। जो सामान लिख्या पर्चे में, जो सामान लिख्या पर्चे में, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल रे, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। बहुत बहुत धन्यवाद। सारे धरने खुले देने, कोई बात नहीं, धन्यवाद। 500 रुपए से मान सम्मान किया। सबसे पहले हरनंदी को दखनी चीर उड़ाया था। किसने? और हीरे मोती दिए भात में थाल छलकता आया था, और रथ में चढ़ के हाथ श्याम ने दे मनसा सेठ बुलाया था। देखो, सांवल सा गिरधारी आया, भेष बदल के नरसी का नौकर बन के। नरसी बोले, प्रभु इतना जुल्म ना करे, मेरा नौकर मत बने। तू एक काम कर, हरनंदी का भाई बन जा। अर भाई बन के भगवान कृष्ण जी भेष बदल के खड़ा, हरनंदी के सिर पे दखनी चीर उड़ाया और रथ पे चढ़ के न्यू बोला, मनसा सेठ आजा, ले ले भात। मनसा कने बुला लिया और के के भात में दिया, ये सुनने की बात है। रामदेव ती नरसी जी की हो। रामदेव ती नरसी जी की, रामदेव ती नरसी जी की। शादी का सिंगार दिया, बिछवे बाली अजब निराली, गहना करके प्यार दिया। कणी मणि की, अरे कणी मणि की, लोगो कणी मणि की भेंट दई मनसा का पाणीदार दिया। कणी मणि की भेंट दई मनसा का पाणीदार दिया। अरे गोला मिश्री, आय हाय, गोला मिश्री दाख छुआरे, हाँ। 25 मण तोल दिए। गुड़ शक्कर और खांड कसारे, अलग पिटारे खोल दिए। काजू और अखरोट संभालो, जो मनसा तन बोल दिए। काजू और अखरोट संभालो, जो मनसा तन बोल दिए। 25 मन मेहंदी ले ल्यो रे, 25 मन मेहंदी ले ल्यो, हम जाणा सै तत्काल। लगे हरनंदी का भात भरण नंदलाल रे, लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। कि गोला मिश्री दाख छुआरे सब 25 मन तोल दिए। अरे गुड़ शक्कर और खांड करारी के अलग पिटारे खोल दिए। और काजू और अखरोट संभालो जो मनसा तन बोल दिए। अरे 25 मन मेहंदी ले ल्यो, हमें जाणा सै तत्काल। रे लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। जुल्म तो इस बात का, 25 मन मेहंदी कै कै लावेगा भाई, हरी मिर्च तो पाडी पाडा के भी लागेगी। इतनी मेहंदी मंगा ली बिना बात का भात। देखे, 25 मन मेहंदी, 25 मन दाख छुआरे, और इनमें भी कोन्या सरा, और भी सामान मंगवाया। देखो के के मंगवा लिया। 25 मन सोना दे दिया, ओ हो, 25 मन सोना दे दिया, तीर रश्मि कई हजार, मिर्च मसाले सब चीजें थी, जिनका लगा दिया बाजार। नरसी को, अरे नरसी को कंगाल बताते, न्यू बतला रे सब नर नार। नरसी को कंगाल बताते, न्यू बतला रे सब नर नार। अरे धागा सुई, देख कमाल की, धागा सुई तुम ले लो, न्यू कृष्ण जी फरमाए, सुरमा स्याही तुम ले लो, नेग जोग सब निमटाए। सोने के, सोने के दो पत्थर ले लो, बड़ी सास ने मंगवाए। सोने के दो पत्थर ले लो, बड़ी सास ने मंगवाए। 25 मन चावल दे दिए, 25 मन चावल दे दिए, 25 मन दाल। और मिर्च मसाले सब चीजें थी जिनका लगा दिया बाजार। अरे नरसी को कंगाल बताते, न्यू बतला रे सब नर नार। बोला, सुई धागा ले लो, सुई धागा ले लो, कृष्ण जी न्यू फरमाए। हाँ। सुरमा स्याही भी ले लो, नेक जोग सब निमटाए। और सोने के इतने बड़े बड़े दो भाटे ले लो, ये बड़ी सास ने मंगवाए। और 25 मण चावल दे दिए और 25 मण दाल, रे लगे हरनंदी का भात भरण नंदलाल। और देखो कमाल हो गया, जो लुगाई बार बार ताने मारती, ए हरनंदी, ए तेरा भात कड़े रह गया, जो बेइज्जती कर रही थी, धिक्कार रही थी, ईब तै वे भी लिकड़ लिकड़ के आवे, न्यू कहे, भाई बाबा जी, मेरे तै भी तै मैं छोटी सास लागू, मैं छोटी ननद लागू, मैं बड्डी जिठानी लागू। अरे लारा सा लग गया, जो देखे वो ही नेक मांगे, सारा गाम नेक मांगे। जुल्म हो गए, ऊपरा तली माणस चढ़ गए। कृष्ण जी ने सोचा, भाई ये ऊपर तले दब के मरेंगे, एक काम करो, तुम सारे अपने अपने घर जाओ। जब तुम घर जाओगे तो तुम देखना, तो मन्ने एक बादली मंगवाई है, सवा पहर सोना चांदी बरसेगा थारी छात के ऊपर। जाओ, तुम्हारे जाने से पहले तुम्हारा नेग थारी छत के ऊपर पहुंचा दिया। यहां कृष्ण भगवान को याद आया कि धोबी के ने बड़ी बेइज्जती करी मेरे भगत की, धोबी का मन पलट दिया। धोबी धोबण चाले, धोबण न्यू बोली, अरे शाणे, अरे म्हारे तो घाट भी है, जड़े लत्ते धोवे है, अर घरां भी बरसेगा। एक काम कर, पहले घाट का सकेर के ले आओ, फिर घर का सकेर लेंगे, म्हारे तो दूने दाम हो जाएंगे, गाम में अपाए पर रहेंगे। धोबी धोबण घाट पे पहुंचे, लेकिन कृष्ण भगवान ने ये बारिश जंगलों में नहीं करी थी, ये तो गांव में करी थी। घाट पे पहुंचे तो घाट खाली मिले। इतने घर आए तो घर का माल पड़ोसी सकेर के ले गए, धोबी का गुत्ता घर का ना घाट का। इस प्रकार बदला लिया। सुनिए क्या लिखा। सीटी बंद ना हो। और छोटा बड़ा। छोटा बड़ा कोई वहां ना हो। हो, छोटा बड़ा कोई वहां ना, किसी चीज को वहां तरस्या। भात अनोखा दिया नरसी ने, सारा सिरसागढ़ हर्ष्या। जब ऊपर को नजर करी तो सवा पहर सोना बरसा। जब ऊपर को नजर करी तो सवा पहर सोना बरसा। अरे सोना कोई सकेरे घर पे, सोना कोई सकेरे घर पे, कोई सकेरे जाके बाट, पणिहारी पणघट पे सकेरे, बणिया लोग सकेरे हाट। अरे धोबी सोचे, धोबी सोचे घाट सकेरूं, सब ते दूर हो जा ठाट। धोबी सोचे घाट।